या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चित्तानेति भिधीयते। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शुद्धारूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु वट्टटिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता। नमस्तास्यै पेन संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमस्तास्यै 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 नमो नमः। इन्द्रियाणां मधिष्ठात्रयभूतानां शाखिर्षु भूयभूतेषु सततं तस्यै व्यापते वै नमो नमः। चितिरूपेण यकृत्स्थानम् एतद्व्यापी स्थितः जगत्। नमस्तास्यै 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 नमो नमः। नमस्तास्यै नमस्तास्यै नमस्तास्यै
नमस्तास्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चित्तानेति विधीयते नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शुद्धारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु वट्टतिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तास्यै पेन संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः। इन्द्रियाणाम् मधिष्ठात्रे भूतानां शाखिरेषु भूयभूतेषु सततं तस्यै व्यापते वेदै नमो नमः। चितिरूपेण यकृत्सानम् एतद्व्यापी स्थितः जगत् नमस्तास्यै नमस्तास्यै
नमस्तास्यै नमस्तास्यै नमो नमः नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायति शब्दिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चित्तानेति भिडीयते नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शुद्धारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वट्टतिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तास्यै पेन संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः इन्द्रियाणाम् मधिष्ठात्रे भूतानां शाकिर्षु भूयभूतेषु सततं तस्यै व्यापते वेदै नमो नमः चितिरूपे
यकृत्सानम् एतद्व्यापी स्थितः जगत् नमस्तास्यै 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 नमो नमः नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायति शब्दिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चित्तानेति भिधीयते नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शुद्धारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वट्टतिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तास्यै पेन संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तास्यै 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 नमो नमः इन्द्रियाणां मधिष्ठात्रे भूतानां शाकिर्षु भूय भूतेषु सततं तस्यै
व्यापते वेदै नमो नमः चितिरूपेण्यकृत्सानम् एतद्व्यापी स्थितः जगत् नमस्तास्यै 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 नमो नमः नमस्तास्यै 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 नमो नमः